अरे। कवि बड़ी सुंदर लेखनी लिखी। अरे। संत बालमदास जी। खमा। भगमा पीताम्बर पैरियोड़ा। अरे। गळे में माळा पैरियोड़ी। पैरियोड़ी। अन साफा तिलक कियोड़ा। अरे। हमें कोई म्हारे जेड़ो भोळो आदमी गयो। हाँ। कि बाबजी आप तो भगमा पैरिया, कोई माळा पैरी, राम जी रो भजन करो। अरे। थोरे जीव रो कल्याण हो जाई। अन बाबजी म्हारे भोळिये रो तिरणो कीकर होई? होई। महाराज के रे थने कोई भगमा पीताम्बर पैरण नी जरूरत कोनी। कोई माळा पैरण नी जरूरत है कोनी। कोई साफा तिलक करवा री जरूरत है कोनी। थारे ओळे दोळे 10 गांव है, इयों रा नाम याद राखजे, थारी भवसागर हूं बेड़ी पार है। बालमदास जी संत के उणने। अरे। के ढाबर मनड़ो ढाब ले, थारो तिगरो ही मिट जाए। मिट जाए। अरे लाल की वश में राख ले, धींगाणा मिट जाए। ढाबर गांव है पाली जिले में। अरे। और है तिगरो गांव है। खमा। के तू मन ने ढाबी तो थारो तिगरो मिट जाई। ढाबर मनड़ो ढाब ले, थारो तिगरो ही मिट जाए। जाए। लाल की वश में राख ले। अरे। रोहित हूं जोधपुर साइड में निकलो ने, लालकी गांव आवे। आवे। और लालकी के किने? जबान ने। जबान ने। इणे मोय अमृत है। अरे। अन इणे मोय जहर है। जहर है, जीभ में वा ताकत है। हाँ। गोस्वामी तुलसीदास जी कह्यो। अरे। कि तुलसी मीठे वचन से सुख उपजत सहु ठौड़। ठौड़। हैं, तुलसी मीठे वचन से सुख उपजत सहु ठौड़। ठौड़। अरे वशीकरण एक मंत्र है, तज दो वचन कठोर। कठोर। कागा किसी का धन हरे, कोयल किसको देत। देत। एक जिभिया के कारणे जग अपना कर लेत। कागलो किणी धन नी लेन जावे। अरे। का कोयल किणी धन दान को दे? दे कोनी। पण कोयल मीठी बोले। मीठी बोले जणा बूढ़िया के भाई दो टउका भळे दे तो। हाँ, ठीक रे। ठीक रे। हाँ। अन महात्मा लिख्यो भी है। अरे। मीठा बोलण निव चलण। अरे। मीठा बोलण निव चलण, पराया औगण ढक लेत। लेत। अरे पांचों ही संगा नोनका पछे हरभज हाथों देत। देत। ऐसी बाणी बोलिए मन का आपा खोय। खोय। औरन को शीतल करे न आप ही शीतल होय। हमलो ही शीतल हो जावे। अरे। महात्मा लिख्यो, बोल अमोलक मोल है, जे कोई बोल सके तो बोल। बोल। अरे पहले हिये तराजू तोल, पछे बारे खोल। आखिर ने तीन गो ई हिये रे माथे तोलणो। पछे बारे बोलणो। उण बोल री कीमत होया करे। अरे। और मुंडे हूं शब्द निकले नी। खमा। वो कदी मरे नी शब्द। अरे। वो अमर है। खमा। क्योंकि शब्द कदी मरे नी। अरे। और बोलणो तीन गो ई तोल। हाँ, होसेन बोलणो। होसेन बोलणो। अरे। नहीं तो नी भाई, ये कोई बाड़े हूतो। खमा। रात रो कोई शेर बड़ियो बाड़े में। अरे। दो एक जानवर तो खाधा। अने बारे निकलते हैंग जानवरों रा घोंटका मोड़ मोड़ पूरो बाड़ो खाली। खाली। अरे। सुबह उठियो एवड़रो ग्वाळो। खमा। रोवण लागो। अरे। क्योंकि बापड़े नुकसान होयो। हाँ, नुकसान। लुगाई देखी रे म्हारा घरां धणी रोवे कीकर। अरे। लुगाई दौड़ गई बाड़े। खमा। घरे धणी ने रोतो देखियो ने भाई लुगाई उठ जान रोवण लागी। रोवण लागी। अरे। जेड़े उणा टाबरिया गया। खमा। माँ बाप ने रोता देखिया। अरे। अन वे टाबरिया ही उठ जान रोवण लागा। जेड़े गांव रा धोळा मिनख भेळा होया। अरे। अन वे ही उठ जान रोवण लागा। गांव रा केणा रोवे? तो महाराज। गांव रा थोड़ी रोवे। गांव रा तो के उणने धीरज बंधावे। अरे। के भाई रो मती। हाँ। रोयो राज कोई मिले कोनी। तू यूं कर रावळे जा। अरे। पहला राजाओं रो राज हो। खमा। राजा थारी कुछ मदद करी। अरे। एवड़रो ग्वाळो रावळे गयो। खमा। राज कसेड़ी जुड़ियोड़ी। अरे। उणे मों जान किया फरियाद, फरियाद। अरे। राजा के रे काई होयो? हाँ। कि हजूर वे कहूं राते म्हारे नुकसान घणो होयो। ओ। बाड़े में शेर बड़ियो जको हैंग एवड़ खत्म कर दियो। अरे। तो राजा तो राजा वे। खमा। राजा योगी अगन जल ज्योंरी उल्टी रीत। रीत। डरते रहो परशुराम ओसी पाळे प्रीत। अरे जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। डरना। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नहीं करणो। राजा तो राजा वे, राजा कह रे तू कठे मोमाळ गयोड़ो तो? अरे। वो के बापजी मोमाळ गयोड़ो कोनी। तो? हूँ ऊभो नी। अरे। ज्यों म्हारे बाड़े खने ऊभो तो शेर। शेर। अन आप बिराजिया हो नी। हाँ। ज्यों म्हारे बाड़े बैठो तो कुत्तो। कुत्तो। बीजा बैठा ज्यों बैठो एवड़। एवड़। राजा के रे बेटो आप तो शेर बणियो, मने कुत्तो बणायो। अरे। राजा के इसको डाल दो जेल में। खमा। कारागार में बंद कर दियो। अरे। एवड़ रे ग्वाळे री लुगाई ने पतो लागो। खमा। लुगाई गी। अरे। तो आ बूढ़िया बैठा धोळा मिनख पूछो थे। हाँ। आज हूँ 40-50 बर एड़ी मर्यादा होती। अरे। लुगाई रस्ते में होमे आवती नी। खमा। तो होमे आदमी परो आवतो तो पगरखा हाथ में लेन रस्तो छोड़ अपूठी फुरन ऊभी रहती। अरे। एड़ी मर्यादा ही। खमा। तो एवड़ रे ग्वाळे री लुगाई राजा हूँ मूंडा मूंड बात थोड़ी कर सके। नहीं कर सके। राजा हूँ फेस टू फेस बात नहीं कर सके। जणो वा महल में गी। अरे। राणी हूँ मिली। खमा। राणी जी धके हाथ जोड़िया के थे मोरा धणी हो। अन धणी माथे कोई धणी वे कोनी। अन थोरा घरा धणी राजा है नी। हाँ। वो म्हारे घरे धणी ने जेल में बंद कर दियो। कर दिया। देखो थे मेहरबानी कर, सिफारिश कर, ज्यों त्यों म्हारे घर धणी जेल में बारे कढावो। अन म्हारा घर धणी तो बापड़ा भोळा है। हाँ, भोळा है। वे तो एवड़ सारे। अरे। उन्हें कई बोलणो आवे कोनी। अन थे म्हारा घरा धणी नी हमझ, अन थोरा घरा धणी हमझ नी छोड़ो। कि इनको भी डाल दो जेल में। अरे। उणने बोलणो नी आवे। आवे कोनी। तो लालकी के जीभ ने। अरे। और इणे मों इतरी ताकत है। खमा। महात्मा लिखियो है। अरे। केवे कि लालकी वश में राख ले, धिंगाणा मिट जाए। जाए। राजपुरिया से राजी नहीं, नहीं का कोणी कोड। राजपुरियो गांव है। अरे। पाली जोधपुर री सरहद माथे। खमा। और राजपुरियो बतायो उण शरीर में मन राजा है। राजा है। इणूं थूं राजी रहीजे मती। और जोधपुर रे कने गांव आयोड़ो काकोणी। अरे। इणूं घणो कोड करजे मती। राजपुरिया से राजी नहीं, नहीं काकोणी कोड। कोड। लूणी वश में राख ले, सतलाणा मत छोड़। लूणी ठेस ने। हाँ, रसगुल्ला मळे। हाँ, लूण के खार ने। अरे। काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार, इणने थूं वश में कर। खमा। और सतलाणा मती छोड़। छोड़। लूणी रे कने हथलाणो गांव है। अरे। सत ने छोड़ दे मती, थारी भवसागर सूं बेड़ी पार है। अरे सतलाणा मत छोड़, दूधिया होसी काया। काया। लूणी रेल में बो बाड़मेर साइड निकलो तो एक स्टेशन आवे दूधिया। अरे। और दूधिया के किणने? कोयलो ने। आ काया कोयला होसी, इणमें कोई दो राय है कोनी। दूधिया वेसी काया किणी? गजानन जी री। गजानन जी री। अरे। जणो महादेव के हूँ बाप तो बूढ़ो बैठो। बैठो। अन दुनिया बेटे ने पूजे जणो मारो जीव ठाडो। अरे कोनी। अन भळे इणने सवारी क्यांरी? हाँ, ऊंदरे री। ऊंदरे री। अरे। अन ओ ऊंदरो लेन आवे जटा में भळे परो। हाँ। जटा री लटियों कतर कतर नीसी नोखे, खवाजी रो काम राखे कोनी। राखे कोनी। गणपत है बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। अरे। अरे लांबी पूंछ रो लावे ऊंदरो, जटा कुतरन मारे नुकसान करे। नुकसान करे। कालों के महाकाल केवावो, देवों में बा देवा। देवा। मांय पुड़ो मांय जाल घणेरो, घर रो न्याव कुण करे? जणो के। खमा। मारे सवारी है नौदिये री, हरियो हरियो घास चरे। अरे। अरे घर की शक्ति बैठी सिंह पर, जिणसूं मारो नौदियो डरे। महादेव रे सवारी नौदिये री। अरे। अन देवी रे सवारी सिंह री। सिंह री। अरे। अन आप अर्धांगी महादेव रो कदी फोटो दीठो हुवे तो एके पाड़े शेर ऊभो ने एके पाड़े नौदियो ऊभो। अरे वो नौदियो भळे यूं भेंटियों बावे किणने? हाँ, शेर रे। शेर रे। अरे। शेर के रे थारी हिम्मत। हाँ। मारे होमे भेंटी बावे। अरे। लेकिन आ जगह बीजी है। हाँ, अठे गलत है। हाँ, जणो थूं मारे होमे भेंटी बावे। अरे। कई रिद्धि कंचन संग तुले, सिंह बैलन के साथ। साथ। हैं, रिद्धि कंचन संग तुले, सिंह बैलन के साथ। साथ। अत्रंबा सुत मन गोखड़े, सामर्थ तेरे पास। रिद्धि के सिरमी ने। अरे। और कंचन के होने ने। होने ने। अरे। अरे सिरमी रो एड़ो भाग होने हाथे तुले। तुले। त्रंबा गाय रो पर्यायवाची शब्द है। खमा। सुत के बछड़े ने। अरे। ओ गा रो बेटो नौदियो माने ओखड़े, यानी घड़ी घड़ी मारे होमे भेंटियों बावे। भेंटियों बावे। अरे। रिद्धि कंचन संग तुले, सिंह बैलन के साथ। साथ। अत्रंबा सुत मन ओखड़े, सामर्थ तेरे पास। और सिरमली वे नी। अरे। उणो रंग केड़ो वे? लाल। लाल। अरे। सिरमी एक दिन होने ने कह्यो। खमा। के तू 16मो होनो है। अरे। होने रो रंग वे केड़ो? पीळो रोळ। अरे। के तू पीळो रोळ है। खमा। पण सिरमी के मारी ओढ़ थारूं वे कोनी। मैं केड़ी लाल हूँ। अरे। उणे होने के तू लाल तो है। अरे। लेकिन थारो मुंडो काळो है, काळो। सिरमी रो मुंडो काळो वे। अरे। अन वा सिरमी के। खमा। सिरमी के सुण सोना तू बातों तणा विवेक। विवेक। तू है सोनो 16मो पण रंग मारो देख। उण टाइम वा सिरमी के काळो मुंडो तो जदे होयो। अरे। के कदे होयो? हाँ। के कोई नीस रे हाथे तुली। अरे। जणो मारो काळो मुंडो वियो। अब होने रे हाथे सिरमी तुले, होने नीस के री को आवे। हाँ, री आवे डबल। वा के, "हे राती लाल वन में रहती, लाल हमारो रंग।" रंग। अरे काळो मुंडो जदे होयो, मैं तुली नीस के संग। नीस रो कयो होनो के काळे मुंह री सिरमली, मासूं मत कर अड़िया। अड़िया। अरे थारी मारी खबर पड़े, अग्नि में दे पड़िया। भाई दिन पर थारी मारी हमार ठा पड़ जावे। हाँ, पारख हो जाई। होनो आग में जाई। अरे। जणो एकदम ताजो बणे। हाँ, उजळो। उजळो भाई। अरे। ताजो भाई। खमा। और है सिरमी, भाई दिन पड़ते ही सिपटी भरी रेत राख ही नी मिले। मिले कोनी। तो ये होने ने धैर्य नी होयो। अरे। और होनो गयो मोती कने जान रोवण लागो। अरे। सोनो जाय पुकारियो, मोती आगळ रोय। रोय। अरे काळे मुंह री सिरमली, वैण कया जो ओ मोय। अरे। वैण के शब्दों ने। खमा। मने हळका शब्द कया। अरे। वो मोती के तू इतो डीपी में लोड क्यों ले? हाँ, क्यों ले? होनो कटी खेतर में बाण्यो उगे कोनी। और खेजड़ियों माथे कटी मोती टरता दीठा कोनी। अठे उठे खोखा लागे, होंगरियों आवे। अरे। उठे मोती लागे कोनी। होनो बायो न नीपजे, मोती फळे न डाळ। डाळ। अरे रूप उदारो नहीं मिले, आ भूली फिरे गेवार। तो ये होने ने धैर्य नी होयो, जणो पाछो मोती केवण लागो। अरे। सीसो सोनो सुघड़ नर। अरे। ऐ सीसो सोनो सुघड़ नर, ए मधुरा ही बोलंत। अरे। अरे कौन सी कुत्ती कबार जा, ए कर लाग्यो कुकंद। शीशो वजनदार वे। अरे। आंगणे रे माथे फर्श माथे पटकजो मीठो बोली। बोली। अन होनो वे वोई मीठो बोली। वजनदार वे। अरे। और वजनदार चीज हमेशा मीठी बोले। मीठी बोले। का सुघड़ आदमी वे। अरे। गुरुमुखी आदमी वे। खमा। वो हमेशा मीठो बोली। बीजो नुगरो तो हमेशा डोडो बोली। डोडो बोली। अरे। अन का कोंसी रो बर्तन वे। खमा। बेते टल्लो परो लागे, खासी देर भन्नाट बंद वे कोनी। अन का कुतकी वे। अरे। अन बेते धोतिये रो पल्लो परो लागे, आऊ, आऊ, आधो घंटो करती रे। हाँ। अन का कबाड़ जा लुगाई वे तो हेंग दिन टन टन करती रही। शीशो सोनो सुघड़ नर है मधुरा ही बोलंत। बोलंत। अरे कोंसी कुत्ती कबाड़ जा है कर लाग्यो कुकंद। के बड़ो बड़ाई नहीं करे, पछे बड़ा न बोले बोल। बोल। अरे हीरा मुख से कब कहे लाख हमारा मोल। जणो है महादेव रो वाद्य यंत्र है। अरे। कई? डमरू। वो हंक के, खमा। के मारो दुख होणो, मारे कितो टेंशन। अरे। असल दालीदर नाम मारो, फूंक दिया सूं सांट पड़े। अरे। अरे बाप को पाणी कोई नहीं पीवे, बहन मारी घर घर फरे। दालीदरूं दालीदर नाम है दुनिया में हंक रो। अरे। अब कौन कौन केड़ो हंक वे जड़ो। हाँ। पण लेकिन हंक में ताकत इतनी है। अरे। शंख री आवाज जावे नी। खमा। इतरी बो गांव में कोई भूत, प्रेत, दुख नेड़ो नहीं रिया करे। अरे। जितनी बो शंख री आवाज जावे। खमा। और शंख बाजे जणो तीन लोक रा देवता राजी वे। राजी वे। हेम सुता पथ कर धरियो, दधि सुत करी पुकार। पुकार। और देव सवारी जत भई संत जन करो विचार। हेमाजली लड़की। पार्वती जी। अने पार्वती रा पति भगवान महादेव। और कर नाम हाथ रो। और दध नाम समुद्र रो। और समुद्र रो बेटो मोती। हंक। अरे। हेम सुता पति कर धरियो, दधि सुत करी पुकार। पुकार। और देव सभा रीझत भई संत जन करो विचार। कि पेट फटे दालदर नाम। अरे। आप हंक ने देखजो, बिसाळू है, पांच आंगली वाला निशान है। अरे। मुंडो भमियोड़ो है। खमा। अन मो पेट में गोंठो है। हाँ, घणी। का तो कपटी आदमी वे, उणने पेट में गोंठो घणी वे। अरे। अन का हंक रे गोंठो घणी। अरे। जणो हंक री बहन है कुण? सीप। अरे। वा सीप हंक ने कहे के अपने समुद्र जैड़ा बाप। बाप। लक्ष्मी जैड़ी बहन। बहन। चंद्रमा जैड़ा भाई। भाई। एड़ो परिवार मोटो है। हाँ। अन थारे कहने दुखूं गोंठो पड़ी। अरे। सीप कहे सुन शंख सहोदर, का दुख तेरे गंठ पड़ी। पड़ी। सिंधु पिता भिड़ मुक्ता, चंद्र कला एक जोत सही है। सही है। अरे वा लक्ष्मी बड़ भगनी, निवास करे एक घड़ी है। घड़ी है। सीप कहे सुन शंख सहोदर, का दुख तेरे गंठ पड़ी है। हंक के वो परिवार मोटा मोटा है, जके रो ही टेंशन। हाँ। समुद्र बाप है। अरे। पण मंथन कियो खारो। जेर बण गियो। चिड़ियो ही सांस नहीं भरे, इण बात रो मने बहुत ही दुख है। और चंद्रमा भाई है। अरे। कोई रो भाई तो छोटे हूँ मोटो वे। अन ओ भाई मोटे हूँ छोटो वे। इण बात रो टेंशन है। अरे। लक्ष्मी बहन है। खमा। मने घणी ठा, एक घड़ी किने घिरे परी जावे ने। हाँ। तो पो बारा कर दे। हाँ, न्याल कर दे। न्याल। अरे। रिपाइंद्री में किने प्लॉट आयो तो करोड़ रुपया। हाँ, हाँ, हाँ। पण आ जगह, एक जगह रे कोई। हाँ, आगी पासी फरे घणी है। फरे घणी है। अरे। तात को नीर कोई नहीं पीवत, भ्रात को बींद देख दुख सही है। सही है। चंद्रकला दृष्ट लोट लऊ, आ लक्ष्मी बड़ भगनी, रोकी ने रे एक घड़ी है। घड़ी है। शंख कहे सुन सीप सहोदर, या दुख मेरे गंठ पड़ी है। सहोदर के भाई ने। अरे। जणो के वो शंख के। खमा। असल दालीदर नाम मारो, फूंक दिया सूं सांट पड़े। अरे। बाप को पाणी कोई नहीं पीवे, बहन मारी घर घर फरे। कालों के महाकाल केवा, वो देवों में महादेवा। देवा। मोय पूळो मोय जाल घणेरो, घर रो न्याव कौन करे? महाकाल। अरे। जिकरो ज्योतिर्लिंग है उज्जैन में। खमा। और कविजन लिखियो भी है। अरे। अकाल मृत्यु जो मरे, काम करे चांडाल का। अरे। अकाल मृत्यु जो मरे, काम करे चांडाल का। अरे। अरे काल उसका क्या बिगाड़े, कोई भक्त है महाकाल का। अरे। महाकाल महादेव ने के। खमा। जो महादेव रे अर्धांगिना है कुण? पार्वती। अरे। पार्वती जी के मारे कितो टेंशन है वो देखो कर। अरे। 11 मुंडा ई बाप बेटे के, 12वों हाथी पेट भरे। अरे। अरे घर को धणी बैठो धूणी माथे, कोम रती रो ई नी करे। 11 मुख। अरे। पांच मुख महादेव रा। खमा। सब मुख कार्तिक स्वामी रा। अरे। कितना हुआ? 11। अन 12वों हाथी। हाँ। गजानंद। अरे। इने पेट मोटो। हाँ। हूँ तो जिमाड़ जिमाड़ परी। हाँ, थाकी होगरा घड़े घड़े न। अन घरां धणी बैठा रे धूणे माथे। अरे। एक रती रो ई काम करे कोनी। लोटी रो ई ह्यारो नी। हाँ, है ही कोनी। पण महादेव त्रिलोकीनाथ है। अरे। 11 मुंडा है बाप बेटे के, 12वों हाथी पेट भरे। भरे। अरे वो घर को धणी बैठो धूणी माथे, कोम रती रो ई नहीं करे। नहीं करे। कालों के महाकाल केवा, वो देवों में महादेवा। देवा। मोय पूळो मोय जाल घणेरो, घर रो न्याव कौन करे? और जिता देवता है। खमा। किता? 33 कोटि। अरे। 33 कोटि देवताओं में हेंगू बेगा राजी होण वाला देव है, वे है महादेव जी। जणो आप इतिहास उठान देख लीजो। अरे। राक्षस वृत्ति रा जिता भी राजा हुआ। खमा। वे सब महादेव रा भक्त हुआ। हाँ। राजा रावण है। अरे। जरासंध है। खमा। बाणासुर है। अरे। भस्मासुर है। अरे। ये सब महादेव रा, हुदरी उड़ी औलाद है महादेव री। हाँ, हुदरी उड़ी है। है कोनी? पण महादेव डोकरो राजी बेगा वे। अरे। एक भगत माथे डोकरो हो गया राजी। राजी। के भगत मोंग। हाँ, मोंग। भगत थोरे ज्यों होतो अड़मोन। मार जियो। हाँ, के बापजी, कहूँ मांगू, थोरे देणो वे जको। दे दो। महादेव रे गळे में नाग हो। अरे। 9 हाथ लंबो। हाँ। पकड़ा दियो, ले जा थारे न थारे पाड़ो रे, हेंग गोम रे घणी। घणी होई। वो लेन गयो काळिंदा रे घरे। अरे। लुगाई के आओ, काळिंदा रे कठूं लाया? हाँ। के गेली, ओ तो गॉड गिफ्ट है। अरे। महादेव रे दियोड़ो इनाम है। हाँ, इनाम। तो के एड़ो इनाम आपणे नी चाहिए। पाछो देन आओ। अरे। वो महादेव रे मंदिर में गयो, महादेव री स्तुति करी। करी। डोकरो राजी है, बोल भगत। हाँ, मोंग। के बापजी, आ माया थोरी लो। पाछी। मने कोई धन माल दो। अरे। महादेव री झोली में घातियो हाथ। खमा। अन पकड़ायो हंख। हंख। के ओ ले जा, पांच अगरबत्ती कर। अरे। अन घिरे ले जान बजाजे। हाँ। मन में साई जो कोई काम थारे हो जाई। ओ यो राजी। अरे। हंख लेन मंदिर में निकलियो बारे। घड़ी तो ले इण हाथ में, घड़ी ले इण हाथ में। हंख आप देखजो जो हाथ में लेन धोळो धोळो ही वे। हाँ। हाडको वे गयो। अरे। इणे के रे महादेव के मोंगी तो कोई घणी होई। हाँ। अने इणे हाडके कहूँ होय? अरे। जेड़े महादेव री आकाशवाणी हुई। हुई। कि तू सावतो जो कोई काम थारे हो जातो। पण हमें ही हो जाए। अरे। पण भाई थारे मन में शंका हुई जो थारे काम होई, उणो थारे पाड़ोइयों रे डबल होई। डबल होई। इणे के रे माळा मैं फेरी। हाँ। तपस्या मैं करी। अरे। डोकरे ने राजी मैं किया। मैं किया। अन बोले पाड़ोई न्याल होई। हाँ, पाड़ोई हुक देखे। हुक कहना देखे। अरे। बजाओ ही कोनी। हाँ। और ले जान दियो लुगाई ने। अरे। लुगाई ने कह्यो, गूदड़ों रे पड़ में घात दे। अरे। भूले पोंत रही बजाजे मती। हो गयो परो देसावर। अरे। 2 महीना पाछो आयो कोनी। बरसात रो मौसम हो। अरे। घास फूस री झूंपड़ी। खमा। टपके घणी। अरे। लुगाई देखी रे भोळानाथ राजी होयड़ा। अरे। अन हाव ही फोड़ा देखो। देखो। लुगाई गूदड़ों रे पड़ मों शंख निकाल बारे, पांच कीनी अगरबत्ती। अरे। अन डोकरे रो नाम लेन दु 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 शंख बजायो। बजायो। आंगणे में मोतियों रो में पड़े। अरे। लुगाई कियो, बापजी मोतियों ने कहूँ करणो? खमा। मारे तो कासी झूंपड़ी। अरे। पक्को मकान बणने तैयार वेणो। पण पूरे पाड़ोइयों रे, पूरे गांव में डबल माळे रा मकान। हाँ। उणे तो सिंगल माळो ने पाड़ोइयों रे डबल, डबल। हमें वो 2 महीनों पाछो गांव में आयो। अरे। गांव री लोकेशन देखी। चेंज। अरे। इणे के बीजे गांव में आयो रो, कहूँ बात? खमा। अने के आ नीमड़ो हागे, आ खेजड़ी हागे। इणे के वो न मती वो। अरे। लुगावड़ी हंक बजा दी। बजा दियो। झोंपे माथे, गेटे माथे जान हेलो करियो, लुगाई ने हंक बजायो। अरे। लुगाई राजी हुई के हंक बजायो न कई कियो, भोळानाथ राजी हुईड़ा। हाँ। अन हाव ही फोड़ा देखो। देखो। तो के मने दे हंक। अरे। लुगाई देखियो, धनमाल तो मैं घणी मोंगियो। मोंगियो। पण उतावळ में हूँ पोंतर गई। हाँ। धीणो कई मोंगियो कोनी। मारा घराधणी कोई धीणो मोंगता वेला। अरे। गा है, भैं है। खमा। इणे तो पांच अगरबत्ती कर। अरे। अने दु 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 शंख बजायो। बजायो। डोकरा होया राजी। अरे। भगत मांग। हाँ, मांग। के बापजी कहूँ मांगू? अरे। मारे घर तक के नव बेरा खुद जाणा सही। अरे। 1 मिनट में जाण कोई जैसी मशीन लागी। लागी। अन पाड़ोइयों ने डबल वे। हाँ, 18, 18। पाड़ोइयों ने घर तक 18, 18 बेरा। अरे। बेरको के बापजी मारी एक बाजार बंद हो जाणी सही। अरे। एक आंख फूट जाणी सही। खमा। उणी तो बीती एक फूटी। अरे। पाड़ोइयों ने डबल काम वे। डबल। पाड़ोई हैंग भींतों पकड़े जाणा। अरे। बेरको के बापजी मारो पग कट जाणो सही। सहीजे। उणो तो एक कटियो। अरे। अन पाड़ोई डबल। सोरंगा। अरे। बेरको के हाथ कट जाणो सही। अरे। उणो तो हाथ कटियो न पाड़ोई हैंग डूला वे जो। अरे। अन गुड़के जो बारे 18, 18 बेरा। बेरा में। मिनख आपरे दुखूं दुखी कोनी। अरे। इतरो पाड़ोई रे हुकूं दुखी है। दुखी है। कि आपणे तो दुख लिखियोड़ो किस्मत में। हाँ। पण बेटो पाड़ोई होरी रोटी क्यों खावे? खावे। इण बात हूँ दुनिया बहुत दुखी है। अरे। अन डॉक्टर कन जावे तो के थने डायबिटीज है। हाँ। थने टेंशन है। हाँ, घणी। टेंशन के नी? अरे। मिनखों रो हुक देख टेंशन। हाँ, हाँ। पापी पुण्य कर सके नहीं, जीव जस नहीं लेत। लेत। और जैसे हड़वा खेत में, नहीं खावे नहीं खावण देत। देत। तो कहवे ओंकार कवि। अरे। सुख दुख तो आवे और जावे। जावे। सुख और दुख। खमा। ये दोई भाई है। अरे। हग्गा। हाँ। दुख आवे जणो आप टेंशन नी लेणी। अरे। अन हुक आवे जणो घणो राजी नी वेणो। नी वेणो, है दोई हगा भाई है। अरे। और संसार में हुक है हात। खमा। पहलो सुख निरोगी काया। दूजो सुख घर में माया। पहला तो शरीर हाजो वेणो। अरे। दाढ़ दूखणी परी आवे ने, हाँ। तो ठंडिया पड़े, पाणी पींदोड़ो ही हकरो को लागे कोनी। पछे रुपया घणा आवे तो कहूँ धूड़ है, कहूँ काम रा। अरे। पहलो सुख निरोगी काया। काया। दूजो सुख घर में माया। माया। तीजो सुख वसना सुध नारी। नारी। चौथो सुख पुत्र आज्ञाकारी। कारी। पांचवो सुख पाड़ोसी परमेश्वर जोड़े। जोड़े। छठो सुख राज में वासो। वासो। पछे हातो सुख वैकुंठों में वासो। ए हात हुक। अरे। अन होके ज्यों ज्यों हाथ ही दुखे। हाथ दुखी है। पहलो दुख हाथ में होको। होको। दूजो दुख परायो जोको। जोको। तीजो दुख फळे आगो झाड़। झाड़। चौथो दुख पराई राड़। राड़। पांचवो दुखे पुत्र वे जुआ। जुआ। छठो दुखे फळे आगे कुआ। कुआ। अन हातो दुखे नार कुलक्षणा। नार। ए हात दुख। अरे। अन हात ही हुक। सुख दुख तो आवे और जावे, धूप छाया वाला खेल करे। अरे। अरे हरि करे सो खरी ऊंकारा, गुरु चेतन बेड़ा पार करे। पार करे। अरे कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे माई पुलो माई जाल घणेरो, घर को न्याव कौन करे? कौन करे? एक बार बड़े प्रेम हूं जयकारो बोल श्री राजेश्वर भगवान की, श्री आंजणी मात की, एकादशी मात की, बोल बस्ती नगर की। दो भजन आपने हनुमानपुरी जी सुणावे। हेलो। एक अने भैरो भाई हरगरा को मोबाइल गमाणो छोटो वाळो। बटे लारे बैठो है, कहीं लादे पासा दीजो भाई। मजूर आदमी है, गुजे में पड़ गयो है। ना, ना, मोबाइल छोटो फोन है काळो।